प्रणाम भोजपुरी जान आप सबका स्वागत बा भोजपुरी फैंस क्लब में। जल्दी से हमारा चैनल के सब्सक्राइब करी। आप सबसे आज हम पूछे जा रहे बानी कि निरहुआ हिंदुस्तानी 2 निरहुआ हिंदुस्तानी में अमरपाली और निरहुआ के जोड़ी लागल है, लेकिन निरहुआ हिंदुस्तानी 2 में निरहुआ और संजीता बनर्जी बाड़ी। तो कहा ई जोड़ी आप सबके कितना अच्छा लागल और कितना बढ़िया लुक लागल यदि निरहुआ और संजीता बनर्जी के जोड़ी में। तो आप सब जरूर बताइए का अमरपाली के प्लेस पर जो आई बड़ी संजीता बनर्जी निरहुआ हिंदुस्तानी 2 के जो पोस्टर रिलीज भइल बा में कहीं भी अमरपाली दिखाई नहीं देते। इससे साफ लागता कि शायद अमरपाली दुबे बाड़ी कि ना बाड़ी कंफर्म नहीं बता सकत या हो भी सकता या ना, लेकिन संजीता बनर्जी के पोस्टर दिहल गइल बा। तो का अच्छा लागल बा संजीता बनर्जी के जोड़ी निरहुआ के साथ या अमरपाली के साथ इनकर अच्छा लागल रहे। तो आप सब जरूर कमेंट में बताइए कैसन लागल जोड़ी निरहुआ और संजीता बनर्जी के। अच्छा लागल हो तो अच्छा, बुरा लागल हो तो बुरा, आप सब कमेंट में लिख सकता नहीं। और वीडियो को शेयर करी कि ज़्यादा से ज़्यादा लोग इस बात के जाने और जल्दी से जल्दी अपने कमेंट करे और अपन सुझाव देवे कैसन अच्छा लगला और फिल्म कहाँ तक अच्छा लगी लोग के। बाय बाय, टेक केयर, हमेशा बोली भोजपुरी।